भाई आज हम बहुत खुश रहनी है। जानते लोग है आज मौसम भर रहे गाँव खाने लेकिन अपना गाँव खाने बरसात के दिन में होला ओला था। गाँव में दुबई में जानते का होला ये जो दुबई में ये ठंडी के दिन में अपना गाँव में ठंडी पड़ला ना ये जो तनी तनी सवेरे जड़ोई मगर ठंडी के दिन में जब बारिश आवे आज दिन भर माने दिन भर बदरी घेर लगे ये बड़ा किरिन उगल बा ये बड़ा 5 बजे तनु 5 बजे किरिन तनी मनी उगल बा डूबे का टाइम आइल बा तो पूरा है कुल जात रही पूरा बदरी घेर लड़ल साफा कने इतना मस्त लागत हो वो बराबर काम करते नहीं ना तो देखले रहती पूरा करिया बुझात लो बदरे गिर जाता ठीक बा तो लोग देखाओ तने रुक देखा एकदम करिया लुआ कोइल बा एकदम मौसम पूरा जब माने कब बरह जे कोनो ठीक है कितना झकास लागत दातर जितने शाम होता उतने और माने मस्त होता एकदम बाजार रहता घेरत पूरा एकदम गरुआवता अब यही लखा होई कम से कम मार्च ले हाँ फरवरी में जनवरी में बरखो यही लगा 3 पर 6 बजे हवा चली खूब माने मिजाज हरियर रहला काम करे में बहुत मजा आवे एंगा मौसम और रहला तो 5वां 6वां में तो भाई वो हालत खराब कर देला ये बा गांव में जब ठंडे माने गांव का सीधा उल्टे बा अब गांव में ठंडी पड़ते जब बरसात के मौसम है बरसात गांव में रहला तो कुछ ना गर्मी रहला एकदम रेल बरखा वाला ना झिमिर झिमिर बरसी फेन वही है किचिर पिचिर कोइले रही खाली बस बाकी हमारे वीडियो कहाँ तो देखा लो कमेंट में जरूर बताइए तनी हमके फॉलो कर लो वीडियो अच्छा लागत हो तो शेयर कर दो ठीक बा मिलत तनी फेन अगला वीडियो।